नाज़रीन प्रोग्राम हैदराबाद टाइम्स सां गॾु आहियां जो मेज़बान ज़फ़र हिकिड़ो। अॼु असीं हैदराबाद टाइम्स प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं दुनिया अंदरि जेका माहौलियाती तब्दीली अचे पई उन सां कहिड़ा असर पवनि था, कहिड़ा नुक़सान पवनि था ऐं ख़ासि तौर ते जेके पाकिस्तान समेत दुनिया जे अंदरि जेके पोइते पियल मुल्क आहिनि उन्हनि जी कहिड़ी सूरत हाल थिए थी। मुल्कनि खां पोइ जेकॾहिं सूबनि में अचिजे, नंढनि शहरनि में अचिजे, जेको असांजो हुकूमती सिस्टम आहे उहो कीअं उन्हनि खे जेको आहे सो हैंडल करे सघे थो। इन हवाले सां अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं त जीअं ई जेका माहौलियाती तब्दीली अचे पई उन तब्दीली सां सॼी दुनिया ते असर पवनि था। ख़ासि तौर ते असां जेकॾहिं पाकिस्तान जी ॻाल्हि कयूं त पाकिस्तान में सिंध सूबे जो जेको सिंध जो वॾे में वॾो शहरु आहे कराची, उहो सख़्तु मुतासिर थो थिए। कराची खां पोइ वरी ॿिए नंबर वॾो शहरु आहे हैदराबाद, ऐं हैदराबाद समेत ॿाहिराड़ी जा इलाइक़ा हुजनि, तोड़े शहरी आबादियूं हुजनि, उहे सख़्तु मुतासिर थियूं थियनि। न सिर्फ़ु इलाइक़ा फ़सुल या वण टिण मुतासिर था थियनि पर इंसान तमामु घणो सफ़र कनि था, इंसाननि जी ज़िंदगी ते तमामु घणो असरु पए थो। मुआइशी जेकॾहिं सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कजे त मुआइशी सूरत हाल में तमामु ख़राबु थींदी थी वञे। अॻ में ई करोना सबबु अञा ताईं असांजो मुल्क पंहिंजनि पेरनि ते बीह न सघियो आहे, पर वरी जेकॾहिं हीअ मौसमियाती तब्दीलियूं गुज़िरियल 2-3 सालनि खां वठी जेके अचनि पियूं उन्हनि जेको आहे सो तमामु सूरत हाल खे ख़राबु करे छॾियो आहे। अॼु असां प्रोग्राम में जेको आहे सो ॻाल्हि ॿोल कंदासीं मौसमियाती तब्दीलियुनि जे हवाले सां। जावेद सोज़ हालई साहब असां सां मौजूदु आहिनि ऐं माहौलियात खे ॾिसनि था। नेशनल तौर इंटरनेशनल जेके कॉन्फ्रेंसियूं थींदियूं आहिनि उन्हनि में एवॉर्ड याफ़्ता बि आहे ऐं हुते उन्हनि शिरकत कई आहे। सॼी दुनिया जे माहौलियाती मामलनि खे उहे चङी तरह सम्झंदा आहिनि ऐं समाजी अॻुवान आहिनि। जावेद साहब जी तव्हांखे भली कार चऊं था, असांजे स्टूडियो में जॉइन कयो आहे। ॿियो सीनियर तजिज़िया निगार ऐं सीनियर सहाफ़ी अशोक शर्मा साहब, उन बि तमामु घणो माहौलियात समेत हूअं त सहाफ़ी जो कमु आहे समूरनि शयुनि खे नज़र में रखंदे कमु करणु। बहरहाल माहौलियाती हवाले सां अशोक शर्मा जी बि तमामु सुठो कमु थियल आहे। अशोक साईं तव्हांखे भली कार चऊं था, स्टूडियो में जॉइन कयो आहे। शुरूआति कयूं था जावेद सोज़ हालई साहब। जावेद साहब, हीअ तव्हां सॼी दुनिया में जेके कॉन्फ्रेंसूं आहिनि, सॼी दुनिया जे अंदरि जेके माहौलियाती सिस्टम चेंज थिए थो उन ते तव्हांजी तमामु गहरी नज़र आहे ऐं वॾियूं वॾियूं कॉन्फ्रेंसूं बि अटेंड कयूं आहिनि। छा था सम्झो त हीअ जेके हाणे तकिड़ो 2-3 सालनि में जेके हीअ माहौलियाती चेंजिंग आई आहे इन सां नंढनि मुल्कनि ते ख़ासि तौर ते जेके पोइते पियल मुल्क आहिनि उन्हनि ते कहिड़ा असर पवनि था? महिरबानी ज़फ़र साहब, हिकिड़ो त तव्हां वक़्ताइतो हिन मौज़ूअ जे हवाले सां प्रोग्राम रखियो आहे जेको आमतौर ते तमामु घटि असांखे ॿुधण में ईंदो आहे। ऐं हिकिड़ो त जेको ख़ासि करे जेकॾहिं माहौलियाती तब्दीलीअ जी असीं आलमी तौर ते ॻाल्हि कंदासीं त 2015 में हूअं त अॼु खां 27-28 साल पहिरीं इहो बहस मुबाहिसो शुरू थियो त जेका इंडस्ट्रियल रेगुलेशन हुयो सरमाएदारी निज़ाम जो या उन में सनअतकारी जो जेको फीथो जंहिं तरीक़े सां हलियो उन वधि में वधि कार्बन एमिशन्स खे वधायो सॼी दुनिया में। छो त वधि में वधि जेका सॼी दुनिया जी तरक़ी हुया या त कोयले ते थी आहे या त जेकी ॿिया नेचुरल वसीला हुआ या पेट्रोल ते थी आहे। तव्हां ॾिसो था त ख़ुदि मैनचेस्टर जूं मिलूं बि वाहिद हुयूं जेके पेट्रोल ऐं ऑयल जे उन ते अॻियां वधियूं ऐं अॻिते हली असां ॾिठो त हिकिड़ो मुल्क तरक़ी करे वियो। पर जॾहिं सॼी दुनिया खे महसूसु थियो त जेका सनअती तरक़ी इंसानी अफ़ज़ाइश में आसाइश में त आसानी थी आहे, पर साॻे वक़्तु जेका असांजी बायोडावर्सिटी आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ मसइला अची वञनि था, उन में असांजी हयातियाती निज़ाम इंसानी ख़ुदि इंसान जो आहे, उनखां अलावा वण टिण आहिनि, ॿूटा आहिनि, दरिया आहिनि, पाणी समुंड ज़मीन जा जेके ऐं जेके वरी जीवत जेका आहे उहे सॼी हिन बायोडावर्सिटी में शामिलु आहिनि। त इहो बतदरीज इहो महसूसु थियणु लॻो त जेकॾहिं इनखे हिकिड़ी मख़सूस रफ़्तार ते न रखियो वियो त दुनिया शायदि रहण जे लाइ मुमकिन न रही सघंदो। उनजे करे अॼु खां 27-28 साल पहिरीं जर्मनीअ में इहो हिकिड़ो बहस मुबाहिसे जो आगाज़ थियो जंहिंमें ख़ासि करे उहे मुल्क जेके कार्बन जे एमिशन्स खे या उन जे अख़राज खे वधाइनि था ऐं उन्हनि ज़ाहिरी तरक़ी कई आहे जंहिंमें इलाही मुल्कनि जा नाला खणी सघजनि था, मिसाल चाइना आहे, अमेरिका आहे, ब्राज़ील आहे, इंडिया बि उन में शामिलु आहे, जेके वधीक कार्बन खे इख़राज कनि था उहे पंहिंजे तनअती तरक़ीअ जे करे या ॿियनि मसइलनि जे करे। त इन सां जेको कुदरती निज़ाम हो इंसानी ज़िंदगीअ खे सपोर्ट करण जो उहे मुतासिर थियो आहे। मिसाल जे तौर ते जेको मौसमनि जो पैटर्न तब्दील थियो आहे उन में हिकिड़ो वॾो मसइलो हीअ आहे त जेको अरसो हूंदो आहे असां वटि सर बहार ऊन्हारो ऐं सियारे जा 4 हिकिड़ियूं वॾियूं मौसम हुयूं, हाणे सॼी दुनिया में महसूसु थियो आहे त
हर मौसम जो या त अरसो घटि थी वियो आहे या वधी वियो आहे। मिसाल जे तौर ते ऊन्हारे जो अरसो वधी वियो आहे ऐं सियारे जो अरसो असांखे घटि नज़र अची रहियो आहे, जेको हाणे शायदि 2 महीना 2.5 महीना ते वञी बीठो आहे, पर लेट थियो आहे। उन सां छा थो थिए त जेको इंसान जे रहण करण जा तौर तरीक़ा आहिनि उन्हनि ते तमामु वॾो असरु पए थो। ऐं ॿियो वॾो नुक़सानु इहो आहे त मौसमनि जे मटासटा जे करे, मौसमनि जे अरसे जे घटि वधि हुजण जे करे जेको असांजो मींहं जो साइकिल हो, बारिशुनि जो साइकिल हो, उन जे अमल में तमामु तबाही वॾी थी आहे, जंहिंजे करे या त वक़्त खां या अरसे खां घणो मींहुं पवणु शुरू थियो आहे ऐं सॼी दुनिया में थियो आहे, या वरी घटि मींहुं थियणु पियो आहे। पाकिस्तान उन्हनि मुल्कनि में आहे जेको हिकु ई वक़्तु घणनि बारिशुनि जे अंदरि बि परेशान थिए थो ऐं घटि बारिशुनि जे करे बि परेशान थिए थो। ऐं उनखां अलावा जेको असांजो सामूंडी जिते पटी हूंदी आहे दुनिया में, उते तूफ़ाननि जे, छो त जेको खिलाई जेको निज़ाम आहे जंहिंमें हवाउनि जो रुख या हवाउनि जो दबाव जेको आहे उन ते बि मौसम, मिसाल तौरु बरसाति जो हुजणु उन ते फ़र्क़ु करे थो, जंहिंजे करे साइक्लोन्स में तूफ़ाननि जे अंदरि दुनिया में गुज़िरियल हिकिड़ी डेटा मौजूदु आहे, दुनिया में कोई 250 खां मथे सिर्फ़ु 2-3 सालनि में तूफ़ान आया आहिनि। ऐं उहो ख़ासि करे असांजी जेका हीअ पटी आहे, जेका बे ऑफ बंगाल ताईं बि जेकॾहिं पाण वञूं या वरी अमेरिका जा, साउथ अमेरिका जा कुझु मुल्क आहिनि, उते असीं ॾिसूं त उन्हनि में तेज़ी आई आहे तूफ़ाननि जे फ्रीक्वेंसी में, जंहिंजे करे असां ॾिठो आहे गुज़िरियल माज़ीअ में सॼी दुनिया में त अमेरिका जहिड़े मुल्क में पाण खे जेको आहे बरसाति तमामु वधीक नज़र अचे थी, जॾहिं त उते हमेशह हिकिड़ी अहिड़ी बरसाति, मुआफ़िक़ बरसाति वसंदी हुई त माण्हू पंहिंजे घरनि जा कमकार बि कंदा हुआ ऐं पंहिंजो कार वहिंवार बि हलंदो। त मौसम जे तब्दील थियण जे करे ख़ासि करे जेके ही टी दुनिया जा मुल्क आहिनि उहे इन करे नुक़सान में वधीक वञनि था, जो जेके सिस्टम्स आहिनि हुकूमती सिरिश्तो हलाइण जे लाइ या माण्हुनि जे फलाह बहबूद लाइ तमामु वीक आहिनि, जंहिंजे करे असां ॾिसूं था त मिसाल 100 मिलीमीटर जी बारिश आम रवाजी तौर ते सिंध में एतिरी रही आहे, पर गुज़िरियल बारिश पाण ॾिसूं त उहा 600 मिलीमीटर वई आहे, 700 मिलीमीटर वई आहे, या नौशेरो फिरोज़ वाहिद अहिड़ो शहर आहे जिते 1700 मिलीमीटर बरसाति पई आहे। त जेकॾहिं असांजी इहा बरसाति ईअं वधंदी रही, जेकी अंग्रेज़ी में अनविन चयो वेंदो आहे, त ग़ैर मुआफ़िक़ बरसाति, मिसाल तौरु जंहिं टाइम ते वसणु खपे, अॼु असीं ॾिसूं था त ग्वादर में जेको मींहुं वसे पियो या ख़ुदि हींअर हैदराबाद में असीं ॾिसूं पिया त हिन टाइम ते आम रवाजी तौर ते बरसातूं थींदियूं न आहिनि, पर जीअं त मौसमनि जे तब्दीली जे करे न सिर्फ़ु असांजो जेको बरसाति जो निज़ाम आहे उन में ख़लल पियो आहे, उन सां नुक़सानु छा थो थिए त जेके असां वटि फ़सुलनि जा हिकिड़ा टाइम पीरियड रखियल आहिनि जंहिंमें उपाइण जा वरी उनखे लाहिण जा, हार्वेस्ट करण जा, उन्हनि में फ़र्क़ु अची वियो। मिसाल तौरु असांखे कणिक जेका आहे सा घटि में घटि नवंबर में शुरू करणु खपे, जेकॾहिं उनखे सख़्तु गरम एनवायरमेंट मिले थो, गरम माहौल मिले थो, त उहो शायदि न थी सघंदी। उन सां वॾो ख़तरो जेको तव्हां जंहिंजी निशानदेही कई त टी दुनिया जे मुल्कनि खे वॾो ख़तरो ख़ुराक जे कमीअ जो थींदो, जंहिंजे करे बरसातूं त अलॻि हिकिड़ी मुसीबत हुजे थी, छो त आमतौर ते हूअ बरसाति रहमत सम्झी वेंदी आहे, पर ख़ासि करे जेके मुल्क इनखे कैपेसिटी करण जी सलाहियत नथा रखनि उते ख़ुराक जी कमी थिए थी। बिल्कुलु इन जी ॻाल्हि ते अचूं था। अशोक शर्मा साहिबु, जेको हिन वक़्तु जीअं सवेर ॻाल्हि ॿोल कई थिए त जेके पोइते पियल मुल्क आहिनि, ख़ासि तौर ते असां पंहिंजे मुल्क जी ॻाल्हि कयूं ऐं असां समेत ॿिया बि काफ़ी सातरा मुल्क आहिनि जेके पोइते पियल आहिनि, उहे अञा अॻिते वधी न सघिया आहिनि, उन्हनि खे एतिरियूं फैसिलिटेड न आहिनि, उहे शयूं मुयसरु न आहिनि जो उन्हनि मुंहुं ॾेई सघनि बरसातुनि जो या कुदरती आफ़तुनि जो। पंहिंजी सिंध जी जेकॾहिं ॻाल्हि कजे त सिंध में आपाशी निज़ाम जो सिलसिलो कीअं हुजणु घुरिजे? अवां तजिए निगाह रहियो, साफ़ ई आहियो, ऐं हमेशह आपाशी निज़ाम जो जेको वॾे में वॾो रोलड़ो थिए थो, सिंध में ॿोॾूं अचनि थियूं, दरियानि जा बंध टुटनि था ऐं माण्हुनि खे नुक़सानु थिए थो, फ़सुल तबाह थियनि था, उहो इन जो कारण इहो आहे, उनखे कीअं बहितर बनाए सघिजे थो? वॾी महिरबानी ज़फ़र साहिबु। हिन में इहो आहे त पाण वटि जेके सिंध में जॾहिं एनवायरमेंट जी असां ॻाल्हि कयूं था या माहौलियाती तब्दीलियुनि जी, त उन में ओवरऑल समूरा शोबा जेके आहिनि उहे डायरेक्ट या इनडायरेक्ट मुतासिर थियनि था। पर जीअं तव्हां ॻाल्हि कई आहे इरिगेशन सिस्टम जी, त पाण वटि जेको इरिगेशन सिस्टम आहे काफ़ी पुराणो आहे। हिकिड़ो त बैराजनि खे ॾिसूं या जेके वाह आहिनि, केनाल्स आहिनि, उन्हनि जा जेके स्ट्रक्चर आहिनि उहे बि बरतानवी दौर खां वठी जेके आहिनि से हलनि पिया ऐं उन्हनि में घणे भाङे जेको आहे तब्दीली कोन कई वई आहे। हाणे थींदो इहो आहे त जिते
माहौलियाती तब्दीलियुनि खे ॾिसी दुनिया सॼी में मनसूबाबंदी शुरू थी, प्लानिंग शुरू थी, उते असांखे बि करणु खपे हा, पर बदकिस्मती सां असां जीअं ॿियनि मामलनि में पोइते हूंदा आहियूं हुकूमती सतह ते, ईअं इन जेको मनसूबाबंदी ऐं जदीद बुनियादनि ते ऐं टेक्निकल बुनियादनि ते जेका मनसूबाबंदी थींदी आहे उन में बि असां पोइते आहियूं। इहो ई सबबु आहे जो जॾहिं बि इन क़िस्म जी का गैर मामूली सूरत हाल असां वटि थिए थी त या त असां बिल्कुलु ॾुकार वारी हालति में हूंदा आहियूं, पाणी जी खोट थी वेंदी आहे, वाह केनाल शाखूं सुकियूं पियूं हूंदियूं आहिनि, आबादगार असांजा एतिजाज कंदा पिया हूंदा आहिनि रोडनि ते, या वरी जॾहिं बरसातूं अचनि थियूं या मथां पंजाब जो या बलूचिस्तान जो पाणी अचे थो त वरी असां ॿोॾ जे वर चढ़ी वेंदा आहियूं। तंहिं करे जेको इरिगेशन डिपार्टमेंट आहे उन खे असां उन अपडेट न करे सघिया आहियूं। असांजा जेके वाह आहिनि उन्हनि जी खाटी कागज़नि में त थिए थी, उन ते किरोड़े रुपया जेके आहिनि उहे ख़र्च ॾेखारिया वञनि था, पर प्रैक्टिकली जेकॾहिं ॾिठो वञे त ग्राउंड रियलिटी बिल्कुलु मुख़्तलिफ़ हुजे थी। असांजे वाहन जी शाखुनि जी खाटियूं प्रॉपर नथियूं थियनि, जंहिंजे करे जेके उन्हनि जी साइज़ हूंदी आहे या लिमिट्स हूंदी आहे जंहिंमें असां हर जेका केनाल आहे या वाह आहे या शाख आहे उन जी पाणी खणण जी हिकिड़ी सलाहियत हूंदी आहे, सघ हूंदी आहे। जॾहिं उन में मिटी भरिजी वेंदी आहे, उहा डिसिल्टिंग न थींदी आहे त पोइ उहो पंहिंजी कैपेसिटी जेतिरो पाणी न खणी सघंदी आहे, ऐं नतीजे में जॾहिं उन में पाणी छॾिबो आहे त उहो उन में या गारा लॻी वेंदा आहिनि या पोइ वरी उहो ओवरफ्लो थी वेंदो आहे। सो इरिगेशन सिस्टम खे बि हूअं त ॾिसो पाण वटि इरिगेशन सिस्टम आहे, सीडाब आहे, उन में जेके ऑफिसर आहिनि उहे इंजीनियर हूंदा आहिनि, पर उन्हनि जी जेका इंजीनियरिंग आहे उहा बि असांखे जेके हंगामी सूरत हाल थिए थी उन में किथे कम जी नज़र नथी अचे। उहे साॻी पुराण पसंदी ऐं जेके पुराणनि फार्मूलनि ते कमु कनि था, मैन्युअल ते आहिनि अञा ताईं उन्हनि जा सिस्टम, जदीद बुनियादनि ते इन्हनि खे अपडेट थियणु खपे सिंध में ख़ासि तौर ते। ऐं इन में जो क्लाइमेट चेंज वारो अंसर आहे उनखे मद्देनज़र रखी ऐं जेकॾहिं प्लानिंग कजे ऐं हुकूमती जेके इदारा आहिनि या हुकूमत ख़ुदि इन खे मद्देनज़र रखी पॉलिसी ठाहे त पोइ आउं सम्झां थो कुझु तब्दीली बहितरी अची सघे थी। न त जेकॾहिं इहो साॻी पुराणो सिस्टम असां वटि बरक़रार रहियो त पोइ ईअं ई असांखे सदाईं नुक़सानु थींदो रहंदो। वॾी महिरबानी अशोक साईं, प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखूं था। नाज़रीन, प्रोग्राम जो सिलसिलो जारी आहे, हिकिड़ी नंढड़ी वठूं था ब्रेक, ऐं ब्रेक खां पोइ वरी अची मिलूं था। तेसि ताईं असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक। प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं था ऐं दुनिया जे अंदरि जेके माहौलियाती तब्दीलियूं अचनि पियूं उन्हनि सां केतिरो इंसानी जानियुनि खे या जेके जंगली जीवत हुजे या जेको फ़सुलु आहे उन्हनि खे केतिरो नुक़सानु पए थो, ऐं वरी पोइते पियल मुल्कनि जी कहिड़ी सूरत हाल थिए थी, शहरनि जी कहिड़ी सूरत हाल थिए थी, इंतिज़ामी मामला कीअं थियनि था, इन समूरनि मामलनि ते डिस्कस कजे थो। जावेद साहब, जॾहिं दुनिया जे अंदरि हीअ हाणे माहौलियाती चेंजिंग अची चुकी आहे ऐं तव्हां जीअं ॿुधायो त 17-18 सालनि खां वठी असां वटि इहो डिस्कशन हले पियो त इनखे कीअं मुंहुं ॾिजे, कीअं कजे, तयारियूं त कॉन्फ्रेंसुनि ज़रिए AC रूमनि में तमामु वॾियूं प्लानिंगूं कयूंसीं, पर अमली तौर ते कुझु बि करे न सघियासीं, जंहिंजे करे हिन वक़्तु तमामु घणो मुश्किल में पइजी वियो आहे। मईशत समेत जेके आम माण्हू आहे उन्हनि जो गुज़र सफ़र, रोज़गार, कारोबार या सॼी ज़िंदगी जी वहिंवार जेका आहे उहा डिस्टर्ब थी वई आहे। दरियाहनि जो छा किरदारु रहे थो जॾहिं मौसमी तब्दीलियूं अचनि थियूं त जेके दरिया आहिनि उन्हनि जो छा किरदारु रहे थो, उन्हनि खे कीअं पंहिंजे मफ़ादनि में इस्तेमालु करे सघिजे थो या उन्हनि खां बचाव में को दरिया असांखे फ़ाइदो ॾेई सघनि था? हा, मुंहिंजे ख़्याल में तव्हां तमामु वेझो सुवालु इन करे बि कयो आहे जो जेको मक़ामी क्लाइमेट चेंज खे मक़ामी तौर ते अडॉप्ट करण जो जेको सुवालु आहे, सॼी दुनिया हाणे उन ते वई आहे। त असां ॾिसूं था त मिसाल तौरु सिंधु दरिया खे जेकॾहिं असीं वठूं था त सिंधु दरिया हिकिड़ी लाइन लाइफ हुयो, ख़ासि करे उन जे पटीअ ते जेके फॉरेस्ट हुया, ॿेला हुया। ऐं नंढिड़ो मिसाल ॾियां, सिर्फ़ु मटियारी खां हाला खां हैदराबाद ताईं 75,000 हेक्टर्स जो ॿेलो हुयो, जेको हाणे 15,000 हेक्टर ते वञी बचियो आहे। इहो हिकिड़ो वॾो सबबु हूंदो आहे कंहिं बि इलाइक़े जे अंदरि उन जे पाणीअ जे दॿाउ खे पाण वटि उहे वण एडॉप्ट करण में या पाण वटि जज़ब करण में ताक़त रखनि था। ऐं सॼी दुनिया में ईअं आहे। मिसाल तौरु तव्हां जेकॾहिं तमर जे ॿेलनि जी बि ॻाल्हि कंदव, उन जो बि हिकिड़ो वॾो सबबु, छो त उहे बि दरिया जे ई पाणीअ जी हिकिड़ी छाड़ जे ज़रिए थींदा आहिनि।
उनजे करे असां अक्सर चवंदा आहियूं त जेकॾहिं कराचीअ जे तमर जे ॿेलनि खे बचाइणो आहे त जेसीं ताईं सिंधु दरिया में पाणी न हूंदो त छो त उहो पाणी हली हली उहो उन्हनि जायुनि ते पहुतो, उन खां पोइ तमर जा ॿेला अफ़ज़ाइश वठनि था। त हिकिड़ो त इन्हनि ॿेलनि जो ख़ासि करे दरिया जे हुजण जो हिकिड़ो वॾो फ़ाइदो हीअ बि थिए थो त उहे ख़िता हिननि तूफ़ाननि खां बि बची सघनि था, कुदरती तूफ़ाननि खां बची सघनि था। ऐं जेको पाणीअ जो दबाव आहे, मिसाल जे तौर ते हीअं जीअं असां ॾिठो त अंग्रेज़नि बंदनि जो सिस्टम, बंदि मैन्युअल हिकिड़ो पूरो मौजूदु आहे। असां ॾिसूं था त उनजी जेका वायोलेशन थिए थी, ख़ासि करे उते हींअर घर ठाहिया विया आहिनि, रोड रस्ता ठाहिया विया आहिनि, जेका बुनियादी तौरु मना आहे। जेको बंदि मैन्युअल 1925 आहे शायदि, उनजे अंदरि इन क़िस्म जी जेका मूवमेंट आहे सा दरिया जे वेझो रोकी वई हुई ऐं ख़ासि करे अंग्रेज़नि उनखे हिकिड़े मुकमिल प्रोसेस तहत हलायो। हाणे असीं ॾिसूं था त बंदनि खे ख़ुदि बंदनि जे स्ट्रक्चर जे अंदरि बि वॾो मसइलो, जीअं अशोक साहिबु ॻाल्हायो त हीअ जेके ॿियूं इमारतूं उते अॼु वयूं आहिनि या उते रोड ठाहिण जो जेको आहे ॾिनो वियो आहे, जंहिंसां इहो ख़तरो वधी वञे थो त केॾी महिल बि पाणी जेको आहे अंदरां, जेके सिंध में पाण चवंदा आहियूं त पाणी पाए रहियो आहे, इन जो वॾो ख़तरो हूंदो आहे। छो त इलाही सारा शहर सिंध जा सिंधु दरिया जे कंधे ते मौजूदु आहिनि, जिन खे हर वक़्तु इहो ख़तरो रहणो आहे। जेसीं ताईं उन सां लाॻापियल शयुनि खे महफ़ूज़ करे न सघिबो उनखे, ऐं हर महीने जी मॉनिटरिंग जी ज़रूरत आहे। असां वटि छा थो थिए त हर साल में जॾहिं को थिए थो, हींअर रेड अलर्ट जारी थियो आहे PDM जे तरफ़ां, जेको तमामु सुठो अमल आहे त घणी माण्हू खे बर वक़्तु ख़बर पइजी वई आहे त बाबा माण्हू कराची न वञे या पंहिंजा ॿार हैदराबाद में ट्रैफ़िक ब्लॉक थी वञे, मींहुं पइजी वञे, माण्हू छा कंदो, इहो थियो आहे। पर जेको तव्हांजी ॻाल्हि त जेके कॉन्फ्रेंसिस खां ॿाहिरि जेको अमल आहे, मिसाल तौरु पाकिस्तान, हींअर असां दुबई में जेका आलमी कॉन्फ्रेंस हुई क्लाइमेट चेंज ते, असां हुन में मौजूदु हुआसीं। उते बि साॻी वक़्तु ॻाल्हि आहे त जेसीं ताईं हिननि शयुनि खे हेठि खणी माण्हुनि ताईं न पहुचाइबो, तेसीं ख़ासि करे टी दुनिया जा मुल्क उनजो मुतासिर थींदा रहंदा। छो त जेका रेज़िस्टेंस कैपेसिटी खपे माण्हुनि खे मुंहुं ॾियण खे, इन क्लाइमेट खे, उहा सरकार ठाहे थी बुनियादी तौर ते। माण्हू त कोशिशि कंदा आहिनि, पर सरकार जो कमु हूंदो आहे। मिसाल आउं तव्हांखे सिर्फ़ु मिसाल हिकिड़ो ॾियां त केटी बंदर ते हींअर जेको बिपरजॉय जो तूफ़ान हो त हिकिड़ो 20 खां 30 हज़ार माण्हुनि जो शहर ख़ाली थी वियो, ऐं जॾहिं त उनजे लाइ को बि मुतबादिल बंदोबस्तु वेझे अहिड़े एरिया में हुजणु खपे, हा, जंहिंमें ही माण्हू 5 ॾींहं 8 ॾींहं जीअं तूफ़ान जो ख़तरो घटि थिए। ऐं ईअं दुनिया जे मुल्कनि में, ख़ासि तौर ते बांग्लादेश में असां ॾिसी आहियूं त काफ़ी हुननि क्लाइमेट खे मुंहुं ॾियण लाइ मक़ामी तौर ते शयुनि खे ठाहिण जी कोशिशि कई आहे, जेको असांखे बि उनखे करण जी ज़रूरत आहे। वॾी महिरबानी। जीअं आपाशी निज़ाम ते पाण ॻाल्हायोसीं ऐं तव्हां ॿुधायो त पुराणो जेको अंग्रेज़नि जे दौर जो सिस्टम आहे ऐं अञा ताईं असां मैन्युअल ते हलूं था, रिकॉर्ड मेंटेन करे नथा सघूं, कंप्यूटराइज़ दौर दुनिया अलाए किथे पहुती आहे, असां वटि वॾा वॾा रजिस्टर पिया आहिनि, पाणीअ जी माप बि उन ते लिखूं था त हेतिरी पाणी जी माप आहे, उन जा फ़ोटू कढी ऑफिसरनि ॾांहुं माणजनि था त असां वटि पाणीअ जी माप हीअ आहे, अॼु हीअ सतह आहे, अॼु हीअ शयूं आहिनि। अहिड़े ई नमूने सां जेकॾहिं पाण ज़रायत जी ॻाल्हि कयूं त हिन आपाशी निज़ाम जे नाकामी सबबि ज़रायत खे बि वॾो नुक़सानु थो थिए, ऐं ज़रायत बि अहम हिकिड़ो शोबो आहे असां वटि, ऐं उन जा तमामु वॾा वॾा जेको जदीद तरीन उन्हनि वटि सिस्टम बि आहिनि। ज़रायत वारे खाते खे तमामु सुठा सिस्टम मिलियल आहिनि। ज़रायत जे हवाले सां छा तव्हां एनालिसिस कई आहे त ज़रायत खे केतिरो नुक़सानु रसे थो हिन मौसमियाती तब्दीलियुनि में, ख़ासि तौर ते असांजे सिंध में कॾहिं जेको आहे सो कीड़ो थो लॻे, कॾहिं माकड़ जो हमिलो आहे, त कॾहिं ॿोॾ आहे, कॾहिं बरसाति आहे, त ज़रायत जीअं जावेद साहिबु ॿुधायो त खोराक जी खोट बि थी सघे थी इन्हनि सबबनि जे करे, उनखे कीअं बचाए सघे थो ऐं उनजो छा हल आहे अव्हां वटि? वॾी महिरबानी। तमामु अहम इशू तरफ़ तव्हां ध्यानु छिकायो आहे। ॾिसो, सिंध जेको आहे उहो ज़रई सूबो आहे ऐं असांजो 70% खां बि वधीक आउं सम्झां थो त जेको मईशत जो दारो मदार आहे उहो एग्रो बेस्ड आहे, ज़रात सां ई लाॻापियल आहे। पर बदकिस्मती सां सिंध गवर्नमेंट जी जेका ज़रात जे हवाले सां पॉलिसियूं असां ॾिसूं त असांखे उहे एतिरियूं सुठियूं नज़र नथियूं अचनि जंहिंमां फ़ाइदो वधीक हुजे। उहे जेके आहिनि से ज़रई शोबे सां लाॻापियल जेके तबिका आहिनि या माण्हू आहिनि, उहे सदाईं उनजे करे लोड़ींदा रहनि था। मिसाल तौरु हाणे क्लाइमेट चेंज खां असां जॾहिं ज़रात खे ॻांढापो ॾिसिजे थो उन सां, त हाणे मौसमियाती तब्दीली अची आहे। अॻे सियारो जेको आहे 15 नवंबर खां 15 फेबरवरी ताईं सम्झो वेंदो हो, पर हींअर
तव्हां ॾिसो पिया त उन जे हाणे सूरत हाल बिल्कुलु उबतड़ आहे। त जेके पंहिंजा रबी जा ख़रीफ़ जा जेके फसल आहिनि उहे बि उन हिसाब सां हूंदा ऐं पाणी जी जेका वर्च थींदी हुई उहो बि उन ई हिसाब सां थींदी। हाणे सॼो सिस्टम तब्दील थी वियो आहे, पर ज़राअत खातो अञा उन 1989 वारे अंदाज़ में कमु पियो करे। हाणे जेॾीमहिल तव्हां हिननि जूं सरकारी ऑफिसूं ॾिसंदव या ज़राअत खाते जो जेको आहे ऐलान तव्हां ॾिसंदव, ज़रई इतलात खाते जा तव्हां इश्तिहार ॾिसंदव त तव्हां सम्झंदव त वॾे पैमाने ते हिते को जिदत अची वई आहे। पर अॼु बि उन्हनि वटि हारियुनि खे गाइड करण जे लाइ को मैकेनिज़म कोन्हे। उन्हनि खे ॿिज कहिड़ो इस्तेमालु करणु खर्चे, सर्टिफाइड ॿिज जेके आहिनि उहे अञा ताईं हारियुनि खे नथो मिले। उहे आम मार्केट मां वठनि था। सिंध सीड कारपोरेशन जेको ठहियलु आहे उहो सम्झो त नाले मातर आहे। अहिड़ी तरह ॿिज जे ख़रीदारी जे मसइले में इशूज़ आहिनि। वरी जॾहिं बीमारियूं, कॾहिं माकड़ जा हमला, कॾहिं ॿिया जेके सुंडियूं ऐं इहे थियनि था जीतनि जा हमला, उन में बि जेके ज़रई दवाऊं आहिनि उहे प्रॉपर उन्हनि खे आबादगारनि खे या हारियुनि खे नथियूं मिलनि। नतीजे में उन्हनि जो जेको फ़सुलु आहे उहो पहिरीं पाणी जे खोट जे वर चढ़ियल हूंदो आहे। जीअं तीअं करे जेकॾहिं फ़सुलु थोरो मेच्योर थिए थो त वरी जीतनि ऐं इन्हनि वायरसनि जे हमलनि जे करे थी वेंदो आहे। उन ॿिन्ही मां जेकॾहिं ख़ुशनसीबी सां फ़सुलु मेच्योर थी थो वञे ऐं उहो लाभारनि जे ऐं उनजे ताईं मंज़िल ताईं पहुचे थो त वरी उन्हनि ते गवर्नमेंट जा जेके रेट आहिनि इमदादी अघु, उन्हनि जे लाइ वरी आबादगारनि खे परेशानी थिए थी। जेको फ़सुलु मार्केट में अचे थो, बसर हुजे, टमाटो हुजे या कणिक हुजे, जेॾीमहिल उहा अचे थी मार्केट में उन टाइम ते ई वरी उतां ॿाहिरि मुल्कनि मां घुराए वठंदा आहिनि। नतीजे में जेको मक़ामी फ़सुलु आहे उनखे आबादगारनि खे उहो रेट ई नथो मिले। सो मजमूई तौर ते ॾिसिजे त हिननि जी जेका गवर्नमेंट जी संजीदगी कोन्हे इन सॼे मामले ते। असांजे जेके अंबनि जी एक्सपोर्ट जे हवाले सां हुजे या जेको भाण जी फराहमी जे हवाले सां बि ज़िक्र कजे त उहो बि तव्हांखे ख़बर आहे। जॾहिं बि फ़सुलनि जी ईंदी आहे मुंदि ख़रीफ़ रबी, उन में भाण ब्लैक मार्केटिंग शुरू थी वेंदी आहे। सो हर हवाले सां जेको ज़राअत दोस्त पॉलिसी त असांखे किथे नज़र ई नथी अचे। इन जे लाइ ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त क्लाइमेट खे नज़र में रखंदे ही ज़रई पॉलिसी ठहणु खपे जंहिंजे अंदरि स्टेक होल्डर्स खे अहमियत ॾिनी वञे। आबादगारनि खे ख़बर ई न हूंदी आहे उन्हनि जा इशू कहिड़ा आहिनि ऐं वरी कामोरा वेही पॉलिसियूं ठाहे था छॾनि। कमंद जेको आहे उहो मेच्योर थी थो वञे अक्टूबर में शुगर मिलूं वरी नवंबर जे एंड में पियूं हलनि। त पोइ तव्हां पाण ॿुधायो त उहो आबादगारनि खे कीअं फ़ाइदो ॾींदो। इन करे टेक्निकल बुनियादनि ते जेके इहो ज़राअत खातो आहे उनखे बि थोरो डेवलप करणु खपे। उन जे पॉलिसी एग्रीकल्चर पॉलिसी मेच्योर हुजे, सॼी दुनिया जी सूरत हाल खे नज़र में रखी फ़ैसिला थियणु खपनि, जामे मनसूबाबंदी हुजे त उन सां ई आउं सम्झां थो त एग्रीकल्चर जेको असांजो आहे उहो तरक़ी करे सघे। वॾी महिरबानी अशोक साईं। नाज़रीन, प्रोग्राम जो सिलसिलो जारी आहे। हिकिड़ी नंढड़ी वठूं था ब्रेक ऐं ब्रेक खां पोइ वरी अचे मिलूं था। तेसि ताईं असां सां गॾु रहिजो। माहौलियाती तब्दीलियूं ऐं दुनिया जे अंदरि उन्हनि जा चैलेंजिस मौजूदु आहिनि ऐं हर जेको नओं ईंदड़ साल आहे उन में नई जेको आहे सो माहौलियाती तब्दीली अचे पई। उनखे कीअं बचाव करे सघे थो, उनखां कीअं माण्हुनि खे ऐं पंहिंजे धरतीअ खे, पंहिंजे मुल्क खे बचाए सघे थो, उन हवाले सां जावेद साईं सॼी दुनिया हिन वक़्तु तरक़ी करे रही आहे ऐं हर जेका दुनिया जा तरक़ी याफ़्ता मुल्क आहिनि त ईंदड़ 5, 8, 10 सालनि जी प्लानिंग कनि था। पर असां अञा उहे प्लानिंग 5, 8, 10 साल त छा, पर असां वटि सुभाणे जी प्लान कोन्हे को त सुभाणे जेको हीअ मुसीबत अचे थी उनखे कीअं फेस करिणो आहे, उनखे कीअं मुंहुं ॾियणो आहे। तव्हां सॼी दुनिया जूं कॉन्फ्रेंसूं अटेंड कयूं आहिनि त इलाही सातरनि मुल्कनि जे हवाले सां तव्हांखे शयुनि जा तजुर्बा आहिनि। कहिड़ा उपाउ वठणु घुरिजनि असांजे अहिड़नि मुल्कनि खे जो इन्हनि मुसीबतुनि खां ऐं जेके कुदरती आफ़तूं उन्हनि खां बची सघे थो ऐं दुनिया हिन वक़्तु छा पई सोचे, असां छा पिया सोचूं? तव्हां ज़बरदस्त ही त मुंहिंजे ख़्याल में जेको क्लाइमेट जी लॉन्ग टर्म इम्पैक्ट जी ॻाल्हि आहे उन ते तव्हां ॾाढो सुठो सुवालु कयो आहे। ख़ासि करे जेका शहरी आबादी आहे, आउं सम्झां थो उहा घटि डिबेट में रहंदी आहे ऐं सॼी दुनिया में, छो त बहिराड़ीअ जे माण्हुनि जे अंदरि जेको वसीलनि जो इख़्तियार घटि हूंदो आहे, सहूलियतूं घटि हूंदियूं आहिनि त उते वधीक फोकस हूंदो आहे। जॾहिं त शहरी आबादियुनि में हिकिड़ी वॾी आबादी रहंदी आहे। उहो असां ॾिठो आहे त सॼी दुनिया में शहरनि जे लाइ अलॻि सां 5 खां 8, 10 सालनि जी प्लानिंग। मिसाल तौरु जेकॾहिं तव्हां फिलिपाइन जे शहर मनीला जो हवालो वठो त उते जो असां उते
2015 में उन्हनि जे हिकिड़े लोकल गवर्नमेंट जे सिस्टम खे सम्झण लाइ वियासीं त 2015 में हुननि क्लाइमेट चेंज जा ऑलरेडी प्लान ठाहे छॾिया हुआ त हिन शहर जो जेकॾहिं सुभाणे हिते छो त उहो सॼो ॿेट ते आहे, तव्हां ॾिसंदव त ॿाहिरि सिर्फ़ु समुंड लाइक ईअं पाण वटि कराची खे त वरी ॿिए हंधि समुंड न आहे पर हिकिड़े एरिया में आहे, हुननि खे चइनी पासे समुंड आहे पर हू हर वक़्तु उहे तूफ़ान जे ख़तरे में रहनि था। सही। पर एॾा हुननि पंहिंजे लोकल गवर्नमेंट सिस्टम खे एॾो बहितर करे छॾियो जो माण्हू पंहिंजनि माण्हुनि खे पंहिंजे इवन ॻोठ वारनि खे बि पंहिंजे प्लान जी ख़बर हुई, जेके कचनि आबादियुनि में रहंदड़ माण्हू आहे, त भई असांजे शहर खे बचाइण लाइ हीउ प्लान असां वटि मौजूदु आहे। त जेको माण्हुनि सां तालुक़ जो सिलसिलो आहे, जेसीं ताईं सरकार जे प्लानिंग जे अंदरि माण्हुनि जी शमूलियत ऐं रियल हक़ीक़त वारी शमूलियत न हूंदी, मुंहिंजे ख़्याल में तेसीं ताईं हीउ अमल बहितर न थी सघंदो। नंबर ॿी ॻाल्हि त ख़ासि करे असां ॾिसूं था, ख़ुदि हैदराबाद ॾिसो, हेॾी वॾी आबादी जो शहरु आहे, 2 मिलियन खां मथे आबादी हिन मुल्क शहर जी आहे, त उन में असीं ॾिसूं था त उते जो 4-5 सालनि जो को एनवायरमेंटल मैनेजमेंट जो प्लान मौजूदु न आहे। जेको वॾे में वॾी रुकावट हुजे थी त मिसाल तौरु असांजो जेको वेस्ट आहे उनजो तालुक़ु माहौलियाती ॻाल्हाइण सां आहे, ऐं असां ॾिसूं पिया त गंद किचिरे जा ढेर थी वञनि था, उहे नालनि जे अंदरि पवंदा रहनि था, जॾहिं पाणी वधे थो ऐं बरसाति जी लेवल तेज़ थिए थी त उहे गटर नालाऊं बंदि थी वञनि थियूं ऐं नतीजे में हिकिड़ो सॼो शहर बीह रहे थो, जैम थी वञे थो। ऐं जॾहिं शहर जैम थींदा आहिनि त सॼो जेको मुआशी फिथो आहे कंहिं मुल्क जो बीह रहे थो। मिसाल जे तौर ते कुझु बि हुजे, जेकॾहिं सखर लाड़काणो दादू में ॿोॾि अचे बि थी, जेकॾहिं हिकिड़े मिसाल जे तौर ते था वठूं, हालांकि थियण न उते बि न खपे, पर जेकॾहिं थिए थी त असांजा शहर एॾा ताक़तवर हुजनि जो उन्हनि माण्हुनि जी खुराक जी रसद खे पूरो करे सघनि। छो त सभु माण्हू वरी हैदराबाद ईंदा, हिते वॾी अनाज मंडी आहे, बाबा हाणे दादूअ में एतिरियूं बोरियूं सामान कराची वेंदा। असीं ॾिसूं था त हैदराबाद 7-8 ॾींहं अॻी बरसाति में जेका 2022 वारी हुई, उन में 7-8 ॾींहं हिकिड़ो शहर मुकमिल जहिड़ो बंदि हुयो, जंहिंजे करे उते जे माण्हुनि जो हिकिड़ो नुक़सानु हीउ थिए थो त जेके वेझ ते कमु कंदड़ माण्हू उहे ख़तमु थी वञनि था। ऐं असां वेस्ट मैनेजमेंट अथॉरिटी सॉलिड वेस्ट मैनेजमेंट बोर्ड मौजूदु आहे, पर जॾहिं उन्हनि सां ॻाल्हाइजे थो त उन्हनि वटि बि को डिघो प्लान मौजूदु न आहे, त छो त वधि में वधि बोर्ड जो जेको अॼु बि जेको तव्हांजे अख़बार में लिखियो आहे त शहरी बोर्ड जो वॾो ख़तरो मौजूदु आहे। छो त जेकॾहिं शहरनि जे अंदरि एॾी वॾी मिसाल कराची में तव्हां ॾिठो त 8-9 ॾींहं हुयो शहर हिकिड़ो बंदि थी वियो, पाणीअ जो ख़राज जो मसइलो आहे, त ड्रेनेज कीअं थिए, निकाल नथो थिए। त जेकॾहिं बरसाति आई बि, जेको तव्हांजो सुवालु आहे, जेकॾहिं असांजो लोकल गवर्नेंस सिस्टम जेकॾहिं ठीकु न आहे, मिसाल जे तौर ते हिते घणनि जेके लोकल तालुके जूं ऑफिसूं जिते ॿेड़ी मौजूदु आहे, उनजे लाइ माण्हू परेशान हूंदा आहिनि त हाणे जनरेटर किथां अचनि, जॾहिं त इन जी सॼी तयारी असां जॾहिं मनीला जो एक्सपीरियंस ॾिठो त ॾाढी हिकिड़ी शानदार क़िस्म जी हुननि जी हिकिड़ी वेल ड्रेस्ड कम्यूनिटी हुई, जिन खे इहा ख़बर हुई त जेॾी महिल बि ॿोॾि ईंदी, बरसाति ईंदी, तूफ़ान ईंदो त असां सभई ही माण्हू ट्रेंड ही ॿेड़ी खणी वेंदो, माण्हुनि खे हिते रेस्क्यू कंदासीं। उहे सेफ हाउसिस, सेफ एरियाज़ तय कया वेंदा आहिनि त जीअं नुक़सानु घटि थिए। क्लाइमेट चेंज त थियणो आहे, ख़ासि करे असांजे मुल्कनि खे त हिनखे भोगणो आहे, जॾहिं त असांजो कयो न आहे। इहो जिन मुल्कनि जो कयल आहे, जेके कार्बान जो वधीक ख़राज कनि था, ऐं जंहिंखे ॿियो मसइलो आहे त असां वटि सिंधीअ में हिन ते मालूमात तमामु घटि आहे। जेको NGO जो या असांजो ॿोली इख़्तियारी इदारो आहे, इन जो कमु आहे, या सिंधियत बि बोर्ड आहे, त उन सां लाॻापियल हिकिड़ो मवादु सिंधी ॿोलीअ जे अंदरि अचे त जीअं माण्हुनि खे मिसाल तौरु क्लाइमेट में हिकिड़ो लफ़्ज़ आहे फासिल फ्यूल, हाणे सभु अंग्रेज़ी लफ़्ज़ आहिनि, उनखे आम तौर ते सम्झाइण में, माण्हुनि खे ॿुधाइण में हिकिड़ो वॾो टाइम लॻे थो, तशरीह करण में। त असां सभिनी खे गॾिजी वेही, जंहिंमें मीडिया जो बि वॾो किरदारु थिए थो, त हू क्लाइमेट रिपोर्टिंग खे कीअं इंश्योर करे त वाक़ई माण्हुनि जे मसइलनि खे वक़्त खां अॻु तयारु करे सघिजे। असां वटि जीअं त पोस्ट इवेंट मैनेजमेंट ॾाढी सुठी हूंदी आहे, प्री इवेंट मैनेजमेंट तमामु घटि आहे। जेको क्राइसिस जो उन में थियणु छा खपे त जेके लोकल गवर्नमेंट सिस्टम आहे, बशमूल सॼी ब्यूरोक्रेसी, ADC 1, ADC 2, जेके बि उन सां लाॻापियल जेको DDMA जो तस्वुरु आहे, डिस्ट्रिक्ट डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी, उहा बेसिकली फ़ाल न आहे, जंहिंजे करे PDMA मथे लेवल ते आहे, सूबे लेवल ते, जेका सिर्फ़ु हिकिड़ो मेंटेनेंस जो सामान वग़ैरह खे मोकिलण जो कमु करे थी। जॾहिं त हुनजो इहो बि कमु आहे जेको असां ॾिठो आहे त हिननि कुझु शुरू कयो आहे, त हर ज़िले जो हिकिड़ो ऑलरेडी प्लान मौजूदु हुजे त बाबा हिते जेकॾहिं ॿोॾि तूफ़ान अचे,
या बिल बोर्ड्स हिते एॾा वॾा लॻल आहिनि। हिकिड़ो वॾो ख़तरो हीअ आहे त जेकॾहिं हवा लॻी त ही ॿार जेके मासूम स्कूलनि ॾांहुं अचनि था या माण्हू ॿुढा औरतूं उहे वधीक नुक़सान जो शिकार थींदियूं। उनजे लाइ अहिड़ा उपाउ वठिजनि ऐं आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो दौर अची वियो आहे। इन में सिर्फ़ु तव्हां गूगल ते हिकिड़ी क्लिक कयो त उन सां लाॻापियल मवादु अची थो वञे ऐं ॿारनि खे उन सां आगाही करण जी ज़रूरत आहे त जीअं ॿार इन खे वधीक कनि। शहरी आबादीअ में वण आहिनि कोन, जेको वॾो ख़तरो आहे शहरी आबादियुनि खे ॿोॾि जो क्लाइमेट चेंज खां बचाव जो हिकिड़ो ई हल आहे। असां वटि असां गाॾियुनि में पेट्रोल बंदि करे कोन सघंदासीं छो त असांजी इहा कैपेसिटी न आहे ऐं असां उभरंदड़ तरक़ीअ ॾांहुं वधंदड़ मुल्क आहियूं त असीं शायदि पेट्रोल ते सिधो सो कंट्रोल न करे सघूं, पर असां हीअ करे सघूं था त असीं वण जी जेतिरी बि अफ़ज़ाइश खे वधायूं उहा स्कूल सतह ते, ॿारनि जी सतह ते, मीडिया जी सतह ते उनजी जानकारी या ॼाण वधायूं त माण्हुनि जे अंदरि बि क्लाइमेट जो रवैयो पैदा थिए। छो त सिर्फ़ु सरकार कंदी ऐं माण्हू न कंदा त इहो वॾो हिकिड़ो गैप हूंदो। उन करे दुनिया जे मिसालनि खे इस्तेमालु करण जी ज़रूरत आहे। ब्यूरोक्रेसी जी तरबियत जी ज़रूरत आहे, ख़ासि करे जिन मुल्कनि इन खे टेक्निकली डील कयो आहे। असां डील ज़रूरु कयो आहे पर असीं को मॉडल ठाहे कोन सघिया आहियूं। जॾहिं त असीं मॉडल करे ॿुधाए सघूं था त साईं हीअ ॾिसो सिंध जेकॾहिं बोर्ड आई हुई त हाणे उन खां पोइ हीअ बहितरी थी आहे। तव्हांखे हिकिड़ी इन खे ख़तमु कंदी हिन ॻाल्हि खे त मिसाल त सिंध हाउसिंग पीपल्स हाउसिंग जो प्रोग्राम आहे। असीं अॼु बि ॾिसूं था त उन्हनि घरनि खे क्लाइमेट रिलियंस जीअं अशोक साहिबु ॻाल्हि कई उन तहत अॼु बि असांखे नथा मिलनि। जॾहिं त वरी सुभाणे भॼंदा वरी इहे माण्हू वीचारा परेशान हूंदा त इन जी ॻाल्हि जी ज़रूरत आहे त इन बिल्ड सिस्टम जंहिं ॾांहुं साईं बि इशारो कयो उनखे वधाइण जी ज़रूरत आहे। वॾी महिरबानी जावेद साहब। अशोक साईं इहे जेको लोकल सिस्टम आहे पंहिंजो लोकल गवर्नमेंट जो ऐं लोकल गवर्नमेंट इन सॼे मामले ते अहम किरदारु अदा करे सघे थी ऐं सॼो मामिलो ई उन्हनि जो आहे। ॿिया खाता आहिनि साइड में, ॿिया उन्हनि जा सपोर्टर आहिनि, पर मेन जेको आहे उहो लोकल गवर्नमेंट खातो आहे। लोकल गवर्नमेंट खाते जी कारकर्दगी या उन्हनि जो जेको असांजे हिन मुसीबतुनि में मुंहुं ॾियण जे किरदार खे तव्हां कीअं था ॾिसो ऐं उनखे कीअं बहितर बणाए सघिजे थो? हा बिल्कुलु। इन में हाणे जिते जिते ज़िले काउंसिलूं आहिनि या म्यूनिसिपल कॉर्पोरेशन्स आहिनि त तव्हां ॾिसो हींअर बि जेको सॼी सिंध में अलर्ट जारी थियल आहे एमरजेंसी जे हवाले सां। जीअं ई मौसमियात खाते जी पेशगोई हुई हैदराबाद समेत मुख़्तलिफ़ डिवीज़ननि में बरसाति जी, त उन में बि इहो थियो आहे त कमिश्नर जे तरफ़ां या डिप्टी कमिश्नर जे तरफ़ां या मेयर्स जे तरफ़ां ऐं ज़िले काउंसिल जा जेके चेयरमैन आहिनि उन्हनि जे तरफ़ां एहतियाती उपाउ वठण जूं प्रेस रिलीज़ूं जारी थी वियूं आहिनि। ऐं उन जे लाइ हाणे ॾिसो थींदो ईअं आहे त जेका लोकल गवर्नमेंट सिस्टम आहे उहे जॾहिं माज़ी में असां ॾिठोसीं त उहे पंहिंजे पंहिंजे जेका फंड्स हूंदा उन में कॉन्टीजेंसी फंड्स रखंदा ऐं उन में कुदरती आफ़तनि खे मुंहुं ॾियण जे लाइ बि बजट मुख़्तस हूंदी हुई, पर उहा जेका प्रापर ख़र्च न थी सघंदी। हींअर बि हिकिड़े उन जो हिकिड़ो रुख इहो आहे त जेके लोकल गवर्नमेंट सिस्टम आहे उन में जीअं हैदराबाद जी ॻाल्हि करियूं पाण मिसाल तौर ते हिते ॿ जेके आहिनि उहे डिपार्टमेंट आहिनि। हिकिड़ो वासा आहे, ॿियो हैदराबाद म्यूनिसिपल कॉर्पोरेशन आहे। हैदराबाद में जेको सीवरेज जो या ड्रेनेज जो निज़ाम आहे उहो इहे ॿई इदारा ॾिसंदा। जेको अंडरग्राउंड ड्रेनेज सिस्टम आहे उहो वासा वटि आहे, जेको ओपन नाला आहिनि उहे बल्दिया जे अंडर में अचनि था। पर हींअर बि तव्हां ॾिसो त उहे सभु किचिरे सां भरिया पिया आहिनि, उन्हनि जे नालनि जी सफ़ाई थींदी न आहे। उनजो थी सघे बजट जेका हूंदी आहे ऐं उनजी मंज़ूरी बि ऐवान मां वठनि था पर उन ते उहो इस्तेमालु नथो थिए। नतीजे में जेको हैदराबाद में वॾा जेके बरसाती नाला आहिनि उन्हनि ते कब्ज़ा थियल आहिनि, उन्हनि ते मांडणियूं पयूं आहिनि, उन्हनि ते मेहनि जा वाड़ा ठहियल आहिनि। ठीकु आहे, उन ते माना सॼो उहे हद दख़िलनि जी ज़द में आहिनि, पर जेके लाॻापियल उन एंटी इंक्रोचमेंट सेल आहे उहो सुतो पियो आहे। उन माना ख़बर ई न आहे त हितां हीउ कमु असांखे करिणो आहे। ॿिए नंबर ते इहो थिए थो जॾहिं हिन क़िस्म जी हंगामी सूरत हाल थिए थी त कामोरा जेके आहिनि उन्हनि जे लाइ हिकिड़ो करप्शन जो नओं दर खुली थो वञे, वठ पकड़ शुरू थी वञे, ख़र्च कंदा चाराना बिल ठाहींदा रुपए जो। त हिकिड़ो इहो बि माना करप्शन जो बि वॾो अंसर आहे इन सॼे लोकल गवर्नमेंट सिस्टम में। उनखां अलावा छा थो थिए त हिननि वटि इंफ्रास्ट्रक्चर या जेके इक्विपमेंट्स कोन्हनि ऐं इदारनि में जेका कोऑर्डिनेशन जो सिस्टम न आहे। मिसाल तौरु हाणे मेयर साहब त चई छॾियो हेस्को खे त बरसाति जे दौरान बिजली मुसलसल कंटिन्यू हुजणु खपे त जीअं जेको बरसाती पाणी जो निकाल जा जेके वाटर पंप्स आहिनि उहे डिस्टर्ब न थियनि।
पर तव्हां ॿुधायो त हेस्को वफ़ाक़ी इदारो आहे, उहो मेयर जे अंडर में ई नथो अचे। इन तरीक़े जा काफ़ी इशूज़ आहिनि जंहिंमें हर इदारो पंहिंजे मुंहुं आहे ऐं जेके लोकल गवर्नमेंट जो सिस्टम आहे उनजो हिकिड़ा पंहिंजा जेके हदबंदियूं आहिनि ऐं कुझु वफ़ाक़ी इदारा आहिनि, कुझु सूबाई इदारा आहिनि। माना हिन में इहो आहे त हर इदारो जेको आहे न उहो पंहिंजे मुंहुं कमु पियो करे, उन जी पंहिंजी प्लानिंग आहे, हेस्को जी पंहिंजी प्लानिंग आहे, लोकल गवर्नमेंट जी पंहिंजी प्लानिंग आहे, रेवेन्यू डिपार्टमेंट जी पंहिंजी प्लानिंग आहे। हिननि में कोऑर्डिनेशन न हुजण जे करे न हिते ॿेड़ियूं टाइम ते नज़र ईंदियूं आहिनि। माना रेस्क्यू पहिरें नंबर ते रेस्क्यू हूंदो आहे जॾहिं का इन क़िस्म जी सूरत हाल पैदा थींदी आहे सिंध में, त पहिरियों हूंदो आहे रेस्क्यू, माण्हुनि खे रेस्क्यू करण जो असां वटि मैकेनिज़म ई न आहे। सफ़ा सूरत हाल ख़राबु थींदी आहे त पाक आर्मी खे अचिणो पवंदो आहे। तंहिं करे सिविल इंतिज़ामिया रेस्क्यू, उनखां पोइ रिलीफ जो जेको ॾिसो वञे त माना ॿ टे ॾींहंनि ताईं तव्हांखे माण्हुनि खे रिलीफ न मिलंदो आहे। बुखुनि में पा, बीमार माण्हू, बुज़ुर्ग माण्हू, ॿारड़ा, औरतूं तव्हांखे बेयारो मददगार रोडनि ते पियल नज़र ईंदा। माना रिलीफ जो बि असां वटि सिस्टम न आहे। त पोइ तव्हां मूंखे ॿुधायो त बाक़ी इहे जेके इदारा आहिनि, इहे खाता आहिनि, हिननि जी किरोड़नि जी बजट आहे, उहो कहिड़े कम जी आहे? अशोक शर्मा साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। जावेद सोज़ाले साहब, तव्हांजी बि वॾी महिरबानी। नाज़रीन, प्रोग्राम हैदराबाद टाइम जो वक़्तु पुॼाणी ते पहुतो आहे। ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान ज़फ़र हकड़ो खे ॾींदा इजाज़त। तेसि ताईं सदाईं गॾु।